कांकेर पुराना बस स्टैंड के व्यापारी मन भाजपा संग मिल के कलेक्टर ल ज्ञापन सौंप बस स्टैंड म बसे दुकान मन के भूस्वामी पट्टा दिए जाए के मांग करत हे। व्यापारी मन के कहना हे कि पुराना बस स्टैंड के व्यापारी मन ल नगर पालिका कांकेर द्वारा दुकान ल खाली करे के नोटिस जारी करे जात हे। फेर एही दुकान म व्यापारी मन ल भूस्वामी पट्टा बना के दिए के बात कहे गए रहिस। अब दुकान खाली करे बर बोले जात हे, जेकर बर व्यापारी मन कलेक्टर ल ज्ञापन सौंपिन, जेकर समर्थन करे बर भाजपा के कार्यकर्ता मन घलो आघू आइन। भाजपा कार्यकर्ता कहिन, ये सब कांग्रेस के चाल हे, उहां के व्यापारी मन ल पट्टा दिए जाना चाही। आज पुराना बस स्टैंड में जिस प्रकार लगातार कॉम्प्लेक्स बन रहा है और कई जो पुराने वहाँ व्यापारी हैं, जो वर्षों से वहाँ पर निवासरत हैं, उन लोग को पट्टा नहीं दिया जा रहा है। ऐसे मामले को लेकर के कलेक्टर साहब के पास हम लोग सब यहाँ सबसे भेंट किया है और पुराने नाके के पास का भी जो तोड़फोड़ हुआ है, उसको भी व्यवस्थापन के लिए कहा गया है और कलेक्टर साहब उसमें खुद संज्ञान लिए हैं और उसमें भी वो भी बहुत जल्दी व्यवस्थापन हो जाएगा। नहीं बनेंगे। कलेक्टर आए हैं। पिछले 30 साल से हम लोग वहीं काबिज हैं, ठेकेदार साहब द्वारा दिया गया था आवंटन के तौर पे, मौखिक तौर पे। तो हम लोग बड़ा शांति से, चैन से 30 साल से धंधा कर रहे हैं। अब 30 साल बाद आज नगर पालिका जागा और हम लोग को हटाने को आतुर हो गए हैं और हमारी दुकान को हमारी बिना जानकारी के हमारी जगह को नीलाम कर दिया गया है। और रोज आके धमकी देते हैं, जेवीसी लगाना है, दुकान खाली करो, तोड़ना, ये सब धमकी देते रहते हैं। आज 30 साल से चैन से धंधा कर रहे हैं, अब 59-60 साल हो रहा है मेरा उम्र, अब इस ढलती उम्र में कहाँ जाऊँ? अभी रुकत हन एक छोटे से ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।